ମାଲ୍ୟଗିରି ଯିବାକୁ ହେଲେ ସେଠାରେ ରାଜା ହଉଛି କାଲା ଭାଇ। କାଲା ଭାଇକୁ ପ୍ରଥମେ ଭେଟିବା ପାଇଁ ପଡିବ। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या भाई पशिगला कि धर कौच पशिनी बे आ टिके हितले पशि जाई थांता। भाई हरिणटा मारिदेल कि एते रक्त नाई बे ठेकुआटा मोर हाबुर पड़ी गला ताकू आजी मारी देली। कालीठू तुमर भाई सुना टांगिया शिकार करी तुमको खुइब बे बाघ भालू हरिण जहा कहब ता खुइब तुमर भाई। अरे कालीठू तुमर भाई सुना टांगियार शिकार करी खुइब बाघ भालू हरिण जहा कहब ता खुइब बे। सुबिलानी भाई सुबिला जे विश्वास हेलानी। अरे चिमा तो भाउज को गोटे काम देइथिली 10-12 दिन हला काड जाईची जे देखा साक्षात किछि मिलुनी हो मनटा भारी दुख दुख लागछ। हेले मुई जानी छे तेरा असलार बेले गोटे खुशी को नहीं आसबो। ये चिमा ए भीमा देख रे मोर गलही रानी मोर फुलही रानी खुशी खबर नहीं आसी गला मोर धुलिया चंदा। मते सेठी बागो भाकरे छाड़ी दे एठी तो धुलिया चंदन नाचुछु। हाँ मुई नाती मु आउ किस करमी मुसा मारुची छुचा मारुची ठेकुआ मारुची आउ निजे खाउची ए दीटा जीवटा को भी पालुची। से कथा छाड़ तते जे कामटा देइथिनी आउ से नक्शा कथाटा कहिथिनी आनिचु कि नाही। हां आनिची तोर नक्शा किस रिक्शा रिक्शा के काम रे लागो जे रिक्शा पाई पठेइथिनी तते भाई नक्शा नक्शा मौसा के मौसा कार मौसा। अरे भाई नक्शा नक्शा मते का खाला बाबलू ना किस मुई सापबे छाती घोसी जानी देवी शत्रु मोर केनाडू आउची। एने तोर नक्शा तू किस काम कर दिल रे तुई मोर रानी लो आउ मते बनी देलु माल्यगिरी राजा। भीमा ए भीमा माल्यगिरी जीवर ପାଇଁ तयारी कर। बुझिलु सांग तू भी तो बा कथारे पड़ी टांगिया ପାଇଁ जीवन दाय देते चाली। खाली टांगिया नुह बे सुनार टांगिया। अरे परसो तोर बा से दिन हांडिया पी नथिला तो ना ना चलो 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 चलो। ए बोल आ गया आज्ञा आउ केतो आटो अल्प बाट काला भाई काला भाई काला भाई। शला मु तो भाबुतली ये नाडा काला एडे सतरे काला ना ये पुणी जंगल राजा काला। काला भाई ये परसु शिशु बे एड़े बड़ टुकाटा बाबू सान कोन टिके टिके दागुची ता ना शिशु केने रखिछो बे। भाई परसु परसु अरे मुई तो सही कथा कहूचे शिशु शिशु भाई परसु परसु
কালা ভাবলু কে এ বৈধ আজ্ঞা এ শহরটা জঙ্গল এত দিন বঞ্চিছি কে কালা ভাই ইয়ে পরশু এর বা গোটে মূল্যবান জিনিস এই মাল্যগিরি জঙ্গলে ছাড়ি আসছে আর সে জীব আনিবা ପାଇଁ। মূল্যবান জিনিস পুଣି ମାଲ୍ୟଗିରି ରେ ତା ଲାଗି ତ ପଇସା ଲାଗିବ ବୈଦ। পয়সা কেতে পয়সা ସରକ କଣ ତ ତୁମର ଦେଇପାରିବି ସେମିତି ହେଲେ ଗୋଟେ 60,000 ଟଙ୍କା ତ ଦବା ପାଇଁ ପଡ଼ିବ আর তার সঙ্গে জীবন বীমার রিস্কটা তুমি রহিব বুঝলু বৈদ। হেলে তু মতে গোটে কথা কহ তো নাটা কিস শিশু না পরশু নাই তো বা কিস সে মাল্যগিরি জঙ্গলকু মরাইবা পাই যাইতিলা হ্যাঁ ভাই বা নারে কিছু কইব ভুলে যাবি শোনা তু মাল্যগিরি জঙ্গলর রাজা ও কালা ভাই বলি এ চিমা টুকা লুক রক্ত গরম আছে এই গরম রক্ত সাথে তোর 60,000 টঙ্কাটা কালি এই জায়গাକୁ নেকি আসু মাল্যগিরি ଯିବା তোর বার মূল্যবান জিনিসটা খুঁজিবার লাগি। কালা ভাই কালি রাতে ফের আসছো ঠিক আছে পরশু চলো চলো চলো। মুই বি তোর সঙ্গে ଯିବି ମାଲ୍ୟଗିରି। ନାଇଁ ନାଇଁ ମୋର ବାକୁ ମୁଁ କଥା ଦେଇଛି ସେମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ଟାଙ୍ଗିଆ ଯେମିତି ହେଲେ ଫେରେଇବି କେମିତି ଯିବି କେବେ ଫେରିବି କ'ଣ ଖାଇବି ଫେରିବି କି ନାହିଁ ବି କିଛି ଠିକ ନାହିଁ। ସେମିତି ନାଇଁ କହ ମୁଇ ଜାଣିଛି ତୋର କିଛି ହବନି ହେଲେ ଏକା କେମିତି ଯିବୁ? ଆରେ ଏକା ନାଇଁ ରେ ସେ କାଲା ଭାଇ ଆଉ ତାର ସାଙ୍ଗମାନେ ବି ଯିବେ ଆଉ ତା ଛଡ଼ା ବିର୍ସୁ ବି ତ ମୋ ସାଙ୍ଗେ ଯିବ ନା। ତୋର କଥା ବହୁତ ମନେ ପଡେ। ଏ ଦେଖ ବିର୍ସା ଆଇଲାଣି ତୁ ଆଉ କାନ୍ଦେନି। ଯେତେବେଳେ ବି ମୋ କଥା ମନେ ପଡ଼ିବ ସେ ପାହାଡ଼ ଉପରକୁ ଅନେଇକି ମୋଡ଼ିକି ହସିଦେବ ହେଲା। ଚାଲ ବିର୍ସା। ପରଶୁ ପରଶୁ ପୁଣି କି ଚାଲା ରେ? এইটা নে মাল্যগিরি উপরে বহুত ঠান্ডা লাগবে জলদি ফিরে আসবি। ହଁ ଆସିଲି। আরে ভীমা কেনে আরে গলা বেশে শিশু যাহা কহ 60,000 টঙ্কা ବି ମିଳିବ আর সোনার টাঙ্গিয়াটা ବି ମିଳିବ। ଭାଇ ଯାହା କୁହ ମା ଆଣିବାକୁ ପଡ଼ିବ ଗୋଟେ ଗୋଡ଼ିରେ ଦିଟା ଶିକାର କରିବ। কালা ভাই এ দেখ রে টুকা ଏବେ আইলা পুরা রেডি করি হেই আসিছু তো তোর কহিবা অনুসারে আমি ଯିବା দক্ষিণ জগৎ সেটি গছটু অধিকা বাঘ ভালু খাই ଯିବେ রে। ତୁ ଚାଲ ବେ ସେ କଥା ମୁଇଁ ଦେଖିବି। এ ভীমা এ চালো রে এ পরশু চালো রে। ଭାଇ ଆଉ ଚାଲି ହବନି ଏ ଶହଟା 2 ଦିନ ହେଲାଣି ଜଙ୍ଗଲ ବୁଲଉଛି ଆଉ ହବନି। ବା କହିବା ଅନୁସାରେ ତ ଏଟା ସେଇ ରାସ୍ତା ମତେ ଲାଗୁଛି ଆମେ ପାଖାପାଖି ପହଞ୍ଚିଗଲାଣି ବୁଝିଲୁ। ଯାହା ଲାଗୁଛି रो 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 अबे चेमा नक्साटा कालू अबे मते तो लागुची एटा सही जगह ना किसबे ভাই এটা তো সেই রাস্তা সেই গছটা
मते भी टिके सरको लागुची अब हे परसु तो बाजे जंगल रे जिनिसटा रखितिलाडा किस रे सोनार टांगिया यार माने तोर मोर लक्ष्य गटे तोते भी सुना टांगिया दरकार मते भी देख टांगिया तो मुई नेबी ए टांगिया लगी मु बहुत पापड़ बेलीची रे भल हबो तुई माल्यगिरी तोळे आड़े खसी जा अबे टांगिया ना तो बार ना मो बार ये टांगिया जहार मो बा को मो कथा देछि ताको फेरई की रही अरे भीमा अरे भीमा दियो रे तार सुना टांगिया दियो रे सुना टांगिया दरकार नहीं बे माल्यगिरी राजा भाई सुना टांगिया टापलो कालो भाई माल्यगिरी राजा मुई मोर एरिया को आसी मोर आखिर सामने रु केही गोटे नालिया जोंदा नै की जाई परिबनी बे अच्छा गोटे कथा कह सुना टांगिया तुई नबु ना तोर सांग नबो बे अबे भीमा तार सांग को से सुना टांगड़ा दे दे बिरसू